मरकुस 4:35, उस दिन जिसलै संझ होई गेई तां उसने उसी गलाया, "आओ, अस पार चलिए। चला, इस झीला पार चला।" अस सारे बड़े उत्साहित हुंदे हन जिसलै प्रभु असांगी किश आखदे हन। जिसलै लगदा ऐ कि अस तरक्की करने आह्ले हन, जिसलै साकी उन्हां तो कोई वचन या वादा मिलदा ऐ, कन्नै जे अस ओह्दे बाद सिद्धा मरकुस 5:1 पढ़िए तां लिखे दा ऐ, "ओह् झीला पार पुज्जे।" किन्ना अनोखा ऐ, यीशु ने गलाया, "चला चलो," कन्नै ओह् पार पुज्जी गे। पर साकी वचन 36, 37, 38, 39, 40 कन्नै 41 तो निपटना पौंदा ऐ। 5:1 तक जान तो पैह्लां साकी बिच्चों-बिच टप्पना पौंदा ऐ। सच तां एह् ऐ कि अस ज्यादातर समें बिचकार ही रौंह्दे हन। हर कोई नोई चीजां बारै उत्साहित हुंदा ऐ, हर कोई उत्साहित हुंदा ऐ जिसलै कोई आखिरकार सफल हुंदा ऐ कन्नै अपना लक्ष्य हासल करदा ऐ। बहुत लोकी अपने लक्ष्य तक कदी बी नेईं पुजदे। ओह् कदी बी वादेआं गी अपने जीवन च पूरा हुंदेआ नेईं दिखदे। ओह् कदी अपनी मंजिल तक नेईं पुजदे, कदी अपने सपनेआं गी पूरा हुंदे नेईं दिखदे, क्योंकि ओह् नेईं जानदे हुंदे कि बिचकार केह् करना ऐ। इस ताईं में तुं'दे नै गल्ल करगी बिचकार दे बारे च। हां जी, बिचकार। कन्नै ओह् भीड़ गी छड्डी के, वचन 36, मरकुस 4:36, कन्नै ओह् भीड़ गी छड्डी के ओह् जेहो जेहा, ओहो जेहा बोटा पर सोगी लेई गे। उस कन्नै होर बी बोटां हियां, तां बड़ी आंधी आई, पर में निं सोचेआ हा कि इ'यां होंग। कन्नै लैह्रां बोटा उप्पर इ'यां लगियां कि हुन ओह् पानी ने भरी जंदी ही। कन्नै ओह् आपूं बोटा दे पिछले हिस्से च गद्दे पर सोए करदा हा। एह् सचमुच तुं'दे गी हताश निं करदा जिसलै तुस तूफान दे बिच हुंदे ओ? कन्नै इत्थों लगदा ऐ जि'यां यीशु सुत्ते हन। अस बहुत घबराई गे। एह् गलांदे हन, "हुन केह् करंग? हुन केह् करंग?" फिरी अस एह् समझण दी कोशिश करदे हन, अस फिकर करने लगदे हन, कन्नै हर कुसै अल नट्ठने लगदे हन। केह् में अज्ज तुं'दे गी थोह्ड़ा होर ज्ञान देई सकनी आं? तुस जिन्ना लोकां गी अपनी समस्या हल करन आस्तै गलाने ओ, उन्हां च ज्यादातर गी अपनी समस्याओं तो निपटना निं औंदा। इसलेई फोन पासै निं, प्रभु पासै जाओ। "ओ गुरु जी, तुं'दी केह् फिकर निं ऐ कि अस खत्म होई जाए करदे हन?" तां उन्नै उट्ठी के हनेरी गी झिड़केआ, कन्नै पानी ने गलाया, "शांत रैह्, रुकी जा।" कन्नै हनेरी थमी गेई, मन्नो झिड़कने पर डरी गेई होए, कन्नै तुरंत शांत होई गेई होए। कन्नै उन्हां ने इस पर गलाया, "तुस कैं डरदे ओ? केह् तुआकी हल्ले तक विश्वास निं ऐ?" पर मिगी विश्वास ऐ। जी हां, मिगी यीशु पर पूरा विश्वास ऐ। मेरा मतलब, मिगी तुं'दे पर विश्वास ऐ। पर याद रक्खा, यीशु पर विश्वास करना इक गल्ल हुंदी ऐ, पर दूजी गल्ल हुंदी ऐ उस विश्वास गी अपने प्रतिदिन दे जीवन च अपनाना, सिक्खना, कन्नै आपूं गी तूफान च शांत रौह्ने देना। केह् कोई आमीन गलांगा? मिगी खुशी दी बात चंगी लगदी ऐ, कन्नै अज्ज सवेरे बहुत चंगा लग्गेआ। पूजा दे बेल्ले सारेआं गी दिक्खना, कुछ भजन सुनना जो सारे गाए करदे हन, सारे लोकी बड़ा नंद ले करदे हे। तां में सोचेआ, नंद दी आवाज किन्नी चंगी हुंदी ऐ। ओह् अद्भुत ऐ। पर ध्यान देओ, अस निं चांह्दे कि तुस सिर्फ इत्थै खुश होवो। जिसलै सारे हालात संपूर्ण होन, अस चांह्दे हन तुस तां खुश होवो जिसलै तुं'दे कोल खुश होन दी कोई खास वजह ना होए। नंद दा कोई मतलब हमेशा बहुत उल्लास कन्नै जोर-जोर ने हस्सना निं ऐ, बल्कि नंद ते शांति दा एह् प्यारा मतलब ऐ, इक शांत खुशी। कल दोपैह्र में अपनी पैह्ली कन्नै दूजी सभा दे विच अराम करन आस्तै इक छोटी जेही झपकी लेई, कन्नै में बिस्तर पर लेटी के अराम करे करदी ही। में सोई निं ही, बस लेटी दी ही। मिगी एह् विचार आया, में गलाया, "हे प्रभु यीशु, मिगी अपने जीवन ने प्रेम ऐ।" एह् बहुत चंगी भावना ऐ, क्योंकि बड़े सालां तक मिगी जीवन नापसंद हा। में कदी संतुष्ट निं होंदी ही। में अपने गी पसंद निं करदी ही। मिगी बहुत होर लोकी बी नापसंद ही। मिगी कुछ बी चंगा निं लगदा हा जो कि होए करदा हा, कन्नै में खुश रौह्ने आह्लेआं चों निं ही, पर प्रभु दी महिमा होए, में गिरजे च जानी। हाल च ही कुसै ने मिगी इंटरव्यू दे बेल्ले पुच्छेआ, "तुस धर्म दे खिलाफ ओ जां गिरजे दे?" एह् सच्च निं ऐ। सोचां किन्ने बेतुका होंग। असां दा सेंट लुइस च इक गिरजा हा। में चांह्दी हां कि तुस गिरजे जाओ। में चांह्दी हां कि तुस नियमित गिरजे जाओ। एह् उस कम्म दा हिस्सा ऐ जेह्ड़ा तुं'दे गी करना होंदा ऐ। पर में एह् निं चांह्दी कि तुस औपचारिकता आस्तै एह् सोची के जाओ कि प्रभु तुं'दे गी शबाशी देंग। में चाह्न्नी आं कि तुस जाओ, कैंह् कि तुस उत्थै जाना चांह्दे ओ, कैंह् कि तुस बधे करने ओ, सिक्खे करने ओ, कन्नै प्रभु दी पूजा करे करदे ओ, कन्नै तुस इस इरादे ने जंदे ओ कि इत्थै किज सिक्खंग, कन्नै में बाह्र जाई के उस पर अमल करंग। असें गी अमल करना सिक्खना ऐ। कन्नै अस ओह् सिखदे हन। मुश्किलां दे समें इत्थै अमल करना आसान ऐ। एह् कोई कोशिश नेईं, तुं'दे गी आराम आह्ली सीट मिली ऐ। तुआकी वचन सखान लेई में पढ़ाई कीती ऐ। तुस चंगा संगीत सुनेआ, कन्नै अस तुं'दे तो आन लेई कोई फीस निं लित्ती। कोई फीस निं लित्ती। तुस बस इ'यां ही, बस। बस, मिकी खलाओ। पर याद रक्खा, इन्ना आसान निं होंग जिसलै तुस इत्थों बाह्र जांग। तां उत्थै कुछ ना कुछ होना शुरू होंग। आमीन। इक चीज जिसी पी के मिगी नंद मिलदा ऐ, जिसलै में दिनै च अपना प्रचार खत्म करी लैंदी आं, में रातीं एह् निं करदी। ओह् ऐ इक स्टारबक्स कॉफी। सचमुच, हां। इस्सै लेई जो टॉमी बर्नेट गलांदे हन, अस स्टारबक्स आस्तै प्रभु दा धन्नवाद करदे आं। जिल्ले तक दोशी ना मसूस करदे, कन्नै मेरे कोल अपनी छोटी जेही प्याली बी ही। मेरे कोल स्टारबक्स दी दो परतां आह्ली प्यालियां हन, जेह्ड़ी उसी बड़े लम्बे समें तक गर्म रखदी ऐ, कन्नै मिगी ओह् प्यारी ऐ। ओह् तांबे रंग दी ऐ, मिगी ओह् पसंद ऐ, इसलेई में पूरा सैट खरीदेआ ऐ प्यालियां दा। अज्ज कोई मेरे लेई थोह्ड़ी कॉफी लेआया, कन्नै उन्नै उसी मेरे कमरे च रक्खी दित्ता। जिसलै अस बापस आए तां कुसै ने मेरी कॉफी चोरी लित्ती ही। मेरा कप, मलाई, कन्नै बाकी सब किश चोरी लित्ता हा, चला गेआ हा। पर इक गल्ल दस्सां, मिगी ओह् दिन याद ऐ जिसलै एह् होन पर मिगी दौरा पेई जंदा हा। में गुस्से च आई जंदी ही, कन्नै मिगी बड़ी उलझन होंदी ही। "ओ प्रभु, सवेरे तो में इन्ना लोकां गी पूरे दिलै दी सखाया करदी आं, कन्नै में सिर्फ इक कप कॉफी पीना चांह्दी ही। कुसै गी बी मेरी परवाह निं ऐ, समझ निं औंदा एह् कैं होंदा ऐ, शैतान मिगी परेशान करदा ऐ।" सच गलां, में शायद 5 सकिंटां लेई परेशान होई, कन्नै फिरी में हस्सी पेई। में सच गलां, एह् बड़ा मजाकिया हा। फिर में गलाया, मिगी उस पर दया आया करदी ही जिन्नी मेरी कॉफी चोरी ही। एह् बी होई सकदा हा कि शायद इत्थै कोई सफाई करे करदा होए, कन्नै उन्नी सफाई दे इरादे ने कॉफी सुट्टी दी होए। में निं जानदी कोई कॉफी दा मग बिल्कुल नमां कि'यां सुट्टी सकदा ऐ, पर लोकां दे विचार अलग होंदे हन। तां 5 मिंटां बाद में भलाई पर विश्वास करन दा फैसला कीता, जि'यां बाइबल च लिखेआ ऐ। आमीन। इस्सै तरह असां दे जीवना च कुछ ना कुछ चलदा रैंह्दा ऐ। न्हेरियां हमेशा औंदियां रैंह्दियां हन। इत्थै खड़ोई के उं'दे पर प्रचार करना इक गल्ल ऐ, तुं'दे लेई उत्थै बौही के सुनना दूजी गल्ल। पर असां गी बाह्र जाइयै उस पर अमल करना ऐ। अक्सर एह् होंदा ऐ, जेह्ड़ा में प्रचार करदी आं, कन्नै तुस जेह्ड़ा सुनदे ओ, अस पर परखे जाने हन। कुसै ने इस पर ध्यान दित्ता ऐ? तुं'दे गी उस उप्पर परखेआ जांग। बाइबल दे अनुसार, जिसलै बीज बोया जंदा ऐ, तुं'दे दिलै च शैतान तुरंत औंदा ऐ उस बीजै गी चुरान आस्तै, जेह्ड़ा बोया जंदा ऐ। कन्नै मेरे ख्यालै ने उसदा एह् करन दा इक तरीका एह् ऐ कि ओह् तुं'दे गी उस उप्पर परखदा ऐ जो तुसें सुनेआ होंदा ऐ। कन्नै साकी समझना चाहिदा ऐ, इक नमां वाक्य सिक्खा, एह् सिर्फ इक इम्तिहान ऐ। अस अभ्यास करां, आखां, "एह् सिर्फ इक इम्तिहान ऐ।" आमीन। तां तूफान आया, कन्नै यीशु ने गलाया, "एह् तू बर्ताव कैं करे करदी? तेरा विश्वास कुत्थै गेआ?" इस दुनिया च जित्तुआं दी तरह जीन आस्तै एह् विश्वास काफी नेईं कि यीशु तुं'दे लेई मरे। उस आस्तै कुछ ज्यादा चाहिदा ऐ। मिगी विश्वास ऐ कि असां दा प्रभु दे प्रति बर्ताव एह् ऐ कि अस जित्ते होए असां ही जीना सिक्खन। जिसलै अस धरती पर होन, कैंकि अस ओह् यीशु हन जिन्हां गी लोकी दिक्खे करदे हन। अस उं'दे गवाह हन, अस उं'दे राजदूत हन। ओह् असां कन्नै लोकां ने विनती करदे हन, कन्नै लोकी बेचारे करुणाजनक, चिड़चिड़े, खस्ता हाल लोकां गी निं दिक्खना चांह्दे। ओह् एहो जेह् लोकां गी दिक्खना चांह्दे हन जिं'दे कोल जित्त ऐ, नंद ऐ, शांति ऐ, कन्नै जेह्ड़े प्रेमी होन। ओह् बहुत डरी गे हन। कन्नै आपस च गलाए, "एह् कौन ऐ कि न्हेरी कन्नै पानी बी ओह्दा हुक्म बजांदे हन?" कन्नै झीलां पार दूजे देश च पुज्जे। आओ, यूहन्ना 14:1 दिक्खने आं। में चाह्न्नी आं कि तुस इक फैसला करी लेओ। इस तो पैह्ले कि अस अग्गें बधिये, इस सुनेह कन्नै यीशु ने असां आस्तै इक विरासत छड्डी है। उस च बहुतियां चीजां शामिल हन, पर उन्हां आखरी चीजां चों इक जेह्ड़ी उन्हां असां लेई छोड़ने दी गल्ल कीती ऐ, यूहन्ना 14:22 च दर्ज ऐ। उन्हां गलाया, "में तिक्की शांति देई जन्ना हां, अपनी शांति तिक्की दिन्ना हां, जि'यां दुनिया दिंदी ऐ, में तिक्की निं दिन्ना। तुं'दा मन ना घबराए, ना डरे, अपने गी अशांत कन्नै परेशान ना होन देओ।" मेरा इस पर बस निं चलदा। अप्पू गी कायर बनन, डरन, दब्बन कन्नै अस्थिर होन ना देओ। इसलेई इस तो पैह्ले कि तुं'दे गी शांति मिले, तुआकी कुछ गल्लां आस्तै कुछ फैसले करने होंग। तुआकी सब तो पैह्ला एह् फैसला करना ऐ कि में शांति बिना जीन लेई त्यार नेईं। में शांति दे बिना नेईं जीऊंगा। में अपने जीवन दा बड़ा हिस्सा अशांत रेही के बताया ऐ। लगभग 15 साल पैह्ले में फैसला कीता कि में शांति लब्भी के रैंह्ग, नंद पाई के रैंह्ग, कन्नै धर्म पाई के रैंह्ग, कैंकि ओहो जेही राज हुंदा ऐ। जेह्ड़ी बी तो छोटी जेही गलती होंग, तां बाकी दो जीवन दोशी मसूस निं करंग। असां गी बेशक उन्हां गल्लां आस्तै पछतावा होंग जो अस गलत करंग, पर यीशु ने माफी आस्तै इक तरीका दस्सेआ ऐ। ओह् गलांदे हन, "उं'दे लेई कोई सजा नेईं जो मसीह च हन।" अप्पू गी अपराधी मन्नना समें गुआना ऐ, उस तो तुं'दा बर्ताव बेहतर निं होई जंदा। एह् तुं'दे गी उत्थै पुजाई रखदा ऐ जित्थै तुस हुंदे ओ। प्रभु दा राज मीट ते शराब निं ऐ। ओह् ऐ पवित्र आत्मा च धर्म, शांति कन्नै नंद। में फैसला कीता ऐ कि में धर्म दे बारे च गीत गान दे बजाए में ओह्दे च जीन दी कोशिश करंग, उसी अपनान दी कोशिश करंग। आमीन। में फैसला कीता ऐ। प्रभु ने तुं'दे आस्तै बड़ियां चीजां मुहैया कराइयां हन, पर फैसला तुआकी करना ऐ कि तुस उन्हां गी प्राप्त करंग, कन्नै एह् कि तुस धरती दे कुसै बंदे गी, नरक दे कुसै शैतान गी ओह् चुरान निं दिंगे। तुआकी अज्ज इक फैसला करना ऐ, कन्नै हुन इक बुरी खबर सुना। चंगी खबर एह् ऐ कि यीशु ने शांति छड़ी ऐ। कन्नै बुरी खबर एह् ऐ कि तुआकी कोशिश करनी पौंग। आओ, दोबारा पढ़ने आं। में तुसें गी शांति देई जंदा ऐ, पर फिरी बी अस गलांदे हन, "हे प्रभु, मेरी प्रार्थना ऐ कि तुस मिगी शांति दिंगे।" काश, मेरे कोल शांति हुंदी। असल च तुं'दे गी शांति आस्तै प्रार्थना करन दी लोड़ नेईं, तुं'दे गी बल्कि प्रभु दा धन्नवाद करना चाहिदा ऐ कि तुं'दे कोल शांति है। क्योंकि उ'नें गलाया ऐ कि ओह् तुं'दे कोल पैह्लें तो ही ऐ। मेरे ख्याल च अस एहो जिहियां बड़ियां चीजां मंगदे हन जो साकी मंगनियां चाहिदियां हन कि असां कोल हन। कन्नै प्रभु दा उं'दे लेई धन्नवाद करना चाहिदा ऐ, ना कि, "ओ प्रभु, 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 मिगी शांति देओ, शांति देओ, शांति देओ प्रभु।" धन्नवाद प्रभु, मिगी शांति दित्ती। मी पर कृपा करो, में इस शांति कन्नै जियां। मिगी ओह् दिक्खन च मदद करा जेह्ड़ा में करना चांह्दा हां, जेह्ड़ा मिगी उत्तेजित कन्नै क्रोधित रखदा ऐ। मिगी दस्सा, मिगी केह् करना चाहिदा ऐ, कन्नै मिगी ओह् सब करन आस्तै अनुग्रह करा। तुस अपने बूते पर निं करी सकदे, तुं'दे गी हर बेल्लै उन्हां पर निर्भर रैह्ना पौंदा ऐ। में आखिरकार फैसला करी लैता ऐ, में अपना बाकी दा जीवन शांति दे बिना निं बितांग। जे तुस शांति चांह्दे ओ, तां उन्हां कम्मां चों इक जेह्ड़ा तुं'दे गी सिक्खना ऐ, ओह् ऐ फिकर ना करना। फिकर ना करो। एह् जरूरी निं ऐ कि तुं'दे कन्नै ओही होंग जो होन दी तुं'दे गी फिकर ऐ। फिकर ऐ अपने समें गी पूरी तरह कन्नै बर्बाद करना। फिकर ने तुं'दी समस्या हल निं होंदी ऐ, ओह् सिर्फ तुं'दे गी घोर कश्ट दिंदी ऐ। तुआकी सतांदी ऐ, कन्नै उसदा विश्वास कन्नै कोई रिश्ता निं ऐ। में लाचार आं, में बड़ी चिंता करना आं। नेईं, तुं'दे कोल शांति ऐ। में गलाया, तुं'दे कोल शांति ऐ, तुं'दे कोल शक्ति ऐ। मेरे कोल शांति ऐ, शक्ति ऐ, इस ताईं में फिकर च अपनी जिंदगी निं बितांग। खैर, मिगी व्यवहारिक स्तर पर सखाना पसंद ऐ, इस ताईं मेरे एह् गलाने ने कि घर जाइयै फिकर ना करा, तुं'दे गी कोई फैदा ना होंग जे में तुं'दे गी एह् ना समझाई सकां कि तुस चिंता कैं करने ओ। मिगी सिर्फ एह् सुझे करदा ऐ कि में तुआकी असां दे फिकर करने दे किश कारण दस्सां। कन्नै पैह्ला कारण एह् ऐ कि अस अजें बी सोचदे हन कि अस अपनी समस्या हल करी सकने हन। साकी हल्ली बी एह् समझ निं आया। प्रभु साकी ओह् निं करन देंग, कैंकि ओह् चांह्दे हन कि अस उन्हां पर निर्भर होइए, कन्नै उं'दे पर विश्वास करिए। कुछ कम्म जेह्ड़े अस करी सकदे हन, कन्नै साकी करने चाहिदे, कन्नै साकी सिर्फ ओही करने चाहिदे। जिस बेल्लै अस उन्हां तो ज्यादा करन दी कोशिश करदे हन, असां दे हत्थ होंदी ऐ निराशा कन्नै परेशानी। जिसलै अस कुसै चीजा बारै कुछ करन लगदे हन, जिदे बारै अस कुछ नेईं करी सकदे, उदाहरण आस्तै लोकां गी बदलने दी कोशिश करना। मेरा मतलब, तुसां चों किन्ने हन? चला, इक मिंट, इन्हां जनानियां ने गल्ल करनी आं। तुसां चों किन्नियां जनानियां ने अपने पतियां गी बदलने दी बहुत कोशिश करी के आपूं गी निराश कीता ऐ? के तुस सफल होए? तां के एह् बेवकूफी निं कि अस फिरी तो, फिरी तो, फिरी तो ओही कम्म करदियां रैंह्दियां न? तुस उन्हां गी निं बदली सकनियां। सच्च तां एह् ऐ कि में जानी कि जिन्ना में डेव गी बदलने दी कोशिश कीती, ओह् उन्ने ही बदतर बनी जंदे। कैंकि लोकां गी कनून दे अधीन रैह्ना चंगा निं लगदा। कनूना ने पाप बधदे हन। तुस जिन्ना ज्यादा कुसै तो कुछ करान दी कोशिश करदे ओ, इस गल्ल दी ज्यादा संभावना होंदी ऐ कि उसकी प्रतिक्रिया च शरीर ओह् ना करन लेई ज्यादा पक्का बनदा ऐ। सच्च तां एह् ऐ कि जे तुस उन्हां तो ओह् कम्म कराई बी लो, तां बी जद तक दिल ना बदले, ओह् कुत्थै होर जगह निकलगा। एह् मगर दी खेल आंगर ऐ, इत्थों मारो, उत्थों निकलगा, इत्थों मारो, फिर उत्थों निकलगा, तां ओह् फिर कुत्थों होर तो निकलदा ऐ। सिर्फ प्रभु लोकां अंदर जाइयै दिल बदली सकदे हन। असां दे दिलां गी। आमीन। कन्नै में तुं'दे गी इक चंगी खबर दस्सी सकनी आं। मिगी पता निं कि तुस किन्ने वक्त तो शादीशुदा ओ, पर में 43 सालां तो शादीशुदा आं। इक्को बंदे ने। कन्नै में दस्सना चांह्दी आं कि पिछले 8-9 सालां तो असां दे रिश्ते होर बी चंगे होई गे ने। हुन में गलानी आं कि तुस जो करना चांह्दे ओ, ओह् करा। कैंकि में हुन शांति चांह्दी आं। आमीन। मेरा मतलब ऐ, डेव ते मेरे च हुन विरले ही कोई समस्या होंदी ऐ, कैंकि हुन समझी गेई आं, ओह् समझन तो पैह्ला में आपूं गी मारी ही दित्ता हा। मिगी पागलखाने जाना पौंदा, पर आखिर च में समझी गेई, सिर्फ प्रभु लोकां गी बदली सकदे हन। कन्नै उं'दा मेरे अल बी एही रुख ऐ। मेरे चार बच्चे हन, सारे वक्खरे हन, बिल्कुल वक्खरे। में गलांदी, एह् इक्को ही खेत दी मूली कि'यां होई सकदे हन? मिगी समझ निं औंदा। कन्नै जिसलै अस अपने इन्ना बच्चेआं गी किज करदे होए दिखदे हन, तां गलांदे हन, "एह् ना करा, एह् ठीक निं ऐ।" अस उन्हां गी दस्सना चांह्दे हन, किन्नेआं ने ध्यान दित्ता ऐ? जिंदे जवान बच्चे होंदे हन, उन्हां गी जे तुस कुछ गलाओ, तां ओह् वापस तुआकी मुड़ी के जवाब दिंदे हन। ओह् गलांदे हन, "मां।" हुन में 30 सालां दा होई गेआ। सो अस साथी बारै फिकर करदे हन, बच्चेआं बारै फिकर करदे हन, पोते पोतियां बारै फिकर करदे हन, अस सारी दुनिया दी फिकर करदे हन, अस आपूं कीती हर गलती गी फिकर करदे हन, अस हर बेल्लै फिकर करदे रैंह्दे हन। एह् करियै अस सिर्फ आपूं गी दुखी करदे हन। अस असल च आपूं गी बमार करी सकदे हन। फिकर कन्नै पेट च बमारियां होई जंदियां हन, अल्सर होंदे हन, फोड़े फुंसियां होई जंदियां हन, बड़ी आंतड़ी च किज होई सकदा ऐ, सिर पीड़ होई सकदी ऐ, तनाव होई सकदा ऐ, ओह् तुं'दे गी चिड़चिड़ा बनांदी ऐ, उसने बड़ा तनाव होंदा ऐ, कन्नै कैंसर दा दबाव ने बड़ा गैह्रा रिश्ता होंदा ऐ, कन्नै तुं'दे गी निंदर निं औंदी। तुस उस पर ध्यान निं देई पांदे जिस पर तुं'दे गी ध्यान लगान दी उम्मीद होंदी ऐ, कैंह् कि तुस हर गल्ल दे बारे चिंतित होंदे ओ। इस करियै तुस गल्लां भुल्लने लगदे ओ, कन्नै तुं'दे तो चीजां गुआची जंदियां न। मेरी गल्ल ध्यानै नै सुना, कैंह् कि में इसदी गुआह् हां, कन्नै मेरी गल्ल याद रक्खा, तुआकी विश्वासै दी लड़ाई लड़नी पौंग। कैंह् कि जिस पल तुस चिंता ना करन दा फैसला करदे ओ, शैतान शायद तुं'दे अग्गें फिकर करने दी 20 नोइयां गल्लां परोसंगा। इसलेई तुं'दे गी कुछ घोशणावां करनियां पौंग। तू मिगी समझे या ना समझे शैतान, में फिकर च जीवन नेईं बितान आह्ले आं। जो तू चाहे कर, में फिकर नेईं करन आह्ला हां। में उम्मीद करा दी आं कि तुं'दी गी समझाई पाई कि मसीहत ही कोई निष्क्रिय धर्म निं ऐ। एह् एहो जेहा धर्म निं ऐ जिस च असां सिर्फ इच्छा करन दी आशा रखदे हन। अस प्रार्थना करदे हन, इकरार कन्नै ओह् हिस्सा करदे हन जो प्रभु असां ने करन गी आखदे हन। ध्यान जी, यदि तुसां चों सिर्फ कुछ अपना रुख बदलगे तां उं'दे जीवन पूरी तरह बदली जांग। जे तुस एह् गलांग कि में इस लायक निं कि इसी हल करी सकां, में इन्ना हुशियार निं कि इसी हल करी सकां, मिगी निं पता केह् करना चाहिदा ऐ। कन्नै जिसलै लोकी पुच्छन, "तुस केह् करन आह्ले ओ? इसी कि'यां हल करने आह्ले ओ?" में निं जानदा, पर में कुसै ऐसी गी जानदा हा जिसी पता ऐ, कन्नै मेरे ख्याल च ओह् मिगी दस्सी देंग। फिकर दी परिभाशा सुना। मिगी एह् कुत्थै तो मिली ऐ? में आपूं निं बनाई। में भुल्ली गेई मिगी एह् कुत्थों मिली ही, कैंह् कि इसी मते दिन होई गे हन। फिकर ऐ आपूं गी घबरान पैदा करन आह्ले ख्यालां ने सताना। कि तुं'दे च कोई इन्ना अकलमंद ऐ कि आपूं गी ना सताए? वैसे तुस अज्ज केह् करी करदे ओ आपूं पर अत्याचार? हां, में सोचेआ में अज्ज दा दिन आपूं गी पूरी तरह दुखी करने च बतांग। अपने गी घबराहट पैदा करने आह्ले विचारां ने सताना, असुरक्षित, फिक्रमंद कन्नै दुखी होना, दुक्खां, डर कन्नै अनिश्चय दी भावना ने सताना, गले तो झपटी लैना, मुंहै च दब्बी लैना, छलाना जां बुरी तरह कट्टना पिट्टना। बाइबल अनुसार फिकर कन्नै दुनिया दे दुख कन्नै डर दौलत दा छलावा बचने गी दब्बी दिंदा ऐ। ओह् सारा समें प्रभु दे वचन पर ध्यान लगाई के बिताओ, जेह्ड़ा फिकर करदे होए बितांदे ओ। अपनी बाइबल कड्ढा कन्नै जोरे ने वचन बोलना शुरू करा। तुं'दी अपनी आवाज गलत विचारां गी भंग करगी, जेह्ड़ी तुं'दे गी सुझदे हन। तुस कुसै होर दी गल्लां दी बजाए अपनी गल्ला उप्पर ज्यादा विश्वास करंग। इक फैसला करी लो कि तुस फिकर च ना जियोगे। दुनिया च मनुक्ख ही इकमात्र प्राणी ऐ जेह्ड़ा फिकर करदा ऐ। कन्नै साकी सब तों अकलमंद गलाया जंदा ऐ। मन्नो, अस दुनिया च सब तों बड्डी रचना हन, बाकी सारे पेड़ फिकर निं करदे, फुल्ल निं करदे, शेर निं करदे, सूअर निं करदे, गौआं निं करदियां, पर अस सब तों हुशार, सब तों समझदार, सब तों बुद्धिमान प्राणी फिकर करदे हन, कोई दूजा निं करदा। अस सब तों समझदार हन। मत्ती 25 या मत्ती 6 च माफ करा, फिकर ना करन दा व्यवहारिक तरीका दस्सेआ ऐ। थोड़ी विनम्रता हासल करना सिक्खा। एह् सिक्खा कि तुस केह् करी सकने ओ, केह् नेईं। ओह् करा जेह्ड़ा प्रभु तुं'दे गी करन गी गलान, पर एहो जेहा कुछ बी करन दी कोशिश ना करा जो तुं'दे ने करन गी ना गलान। ओह् करा जो तुस करी सकने ओ। प्रभु ओह् करंग जो तुस नेईं करी सकदे। मत्ती 6:27, में तुं'दे गी गलाना हा कि अपनी जान दी फिकर ना करा, बेचैन कन्नै दुखी ना रेहा। अगली बारी जिसलै तुं'दे गी फिकर होन लग्गे, तुस अप्पू ने थोड़ी गल्लबात करा, फिकर करना बंद करा, इसी वेले, इसी वेले बंद करा। अप्पू कन्नै गला, दिक्खा, इस तो कोई फायदा निं होना। में बी एही सब करदी ही। में इक्को चीजा दे बारे च बार बार, बार बार, बार सोची के अप्पू गी दुखी करी के कन्नै सताई के अपना दिन बर्बाद निं करंग। प्रभु, में चिंता तुं'दे हवाले करनी आं। में इसी तुं'दे गी दिंदी आं, एहो जेहा कुछ जेह्ड़ा खुशी दे, जेह्ड़ा तुं'दे लेई उपयोगी होए, जिस च तुं'दे गी खुशी ते शांति लब्भे। जि'यां अस अज्ज गल्ल कीती कि जिसलै अस विश्वास दा कदम चुक्कने आं, असां दी हमेशा इक शुरुआत होंदी ऐ, कन्नै आशापूर्ण समाप्ति बी होंदी ऐ, पर असल च जो उं'दे विच होंदा ऐ, ओह् सब तों प्रभावशाली होंदा ऐ। में तां गलाया कि आशापूर्वक समाप्ति बी होंदी ऐ, कैंह् कि अस स्हेई फैसले निं करंग अपने विश्वास दे बश्कार, जां जिसलै अस इंतजार करे करदे होंग प्रभु दे वादेआं गी पूरा होंदेआं दिक्खन लेई, तां बहुते लोकी पिच्छे मुड़ी जंदे हन, कन्नै कदी पूरा होंदेआं निं दिखदे अपने सुपनेआं गी ते अपने दर्शन गी। इस ताईं तुस जो बी करदे हन, उस च में तुं'दे गी प्रोत्साहित करना चांह्दी आं। तुस प्रभु पर विश्वास करदे हन, तां अपनी फिकर उं'दे हवाले करी देओ। कन्नै विश्वास करा कि तुस हर दिन ओह् करदे रौह्ङ जो तुस जानदे ओ तुं'दे गी करदे रौह्ना ऐ। मिगी एह् गलाना चंगा लगदा ऐ कि साकी उस तों चंगा निष्कर्ष निं मिलदा जो अस इक बारी करदे हन, बल्कि उस तों जेह्ड़ा अस बार-बार, बार-बार करदे हन। अज्ज शायद कोई दर्शक एह् अनुभव करदा होग कि ओह् स्हेई करन दी कोशिश करे करदा ऐ, पर शायद तुस थोड़े समें बाद उकताई गे हन। बाइबल च लिखेआ ऐ कि साकी भला करन च कसर निं छड्डनी चाहिदी ऐ। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जॉयस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सौगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करा। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जॉयस दी सभावां दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।